ख़बर शामिल कंदासीं घोटकी मां रिपोर्टर मोहम्मद अली। गुज़िरियल ॾींहुं बेदर्दी सां क़तल थियल नौजवान शहीद बहराम सावंत ऐं सिंध अंदरि जेके बि क़बाइली झेड़ा आहिनि उन्हनि ख़िलाफ़ घोटकी प्रेस क्लब अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। एहतिजाज कंदड़नि सारंग कलादी, साईं ॾिनो अब्बासी, यास्मीन ताहिरा चन्ना, मोहम्मद हसन चाचड़ ऐं अब्दुल शकूर चाचड़ मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त तमामु इंतिहाई ॾुख जहिड़ी ॻाल्हि आहे त सिंध जे चइनि ज़िलनि में जेका बाह बारी वई आहे उन में इंतिहाई ॾुख ईंदड़ सूरत हाल आहे त सिंध जा माण्हू जेके शऊर वारा माण्हू आहे, जेका सूफ़िया कराम जी धरती आहे, जेका सचल शाह लतीफ़ कलंदर अनवर लाल हज़ूर पाक जी ही धरती आहे, उते हिकिड़ी क़बीलाई दहशतगर्दी जी सूरत में सिंध खे हिकिड़े ज़ुल्म ऐं बर्बरियत जो धिकियो वियो आहे। सिंध में जेकी क़बाइली जहिड़ा शुरू कराया विया नी, मां त चवंदुमि उन में असांजा चूंडियल नुमाइंदा सरदार ऐं इंतिज़ामिया उहे यकसा मुलवस आहिनि ऐं इहे माण्हू सचा थियनि त 24 कलाकनि में इन धुरनि जा फ़ैसिला थी सघंदा, पर इहे धुरियूं सिंधी माण्हुनि सां, सिंधी जे शौक़ सां इहे सचा न आहिनि। असां इन जे बारे में इहो चवंदासीं त हीउ जेको क़बाइली जहिड़ा असांजी घोटकी में शुरू थी विया आहिनि इन जी असां मज़म्मत कयूं था। ऐं जेको सावंत खे कल्ह पकिड़े वरी उनखे मारियो वियो आहे, वरी उन जी लाश बि न ॾिनी वई। उन जी न्याणी जो जेको मौक़िफ़ आयो उहो वीचारी पंहिंजो ज़ेवर ॾियण लाइ तयारु हुई त मुंहिंजे पीउ जी लाश ॾिनी वञे। हे लाशनि ते बि हाणे भुंग सिस्टम थी वियो आहे। असां इन जी मज़म्मत कयूं था ऐं पंहिंजे IG खे ऐं पंहिंजी सिंध हुकूमत खे इहो ई चवंदासीं त ख़ुदारा इन ॻाल्हि ते नोटिस वरितो वञे ऐं क़बाइली जहिड़ा जेका इहे ख़तमु कराया वञनि। अॼु असां घोटकी में जेको एहतिजाज पंहिंजो रिकॉर्ड करायूं था पिया, इहा इंसानियत जे नाते अॼु जो कल्ह जेको इहो वाक़ियो थियो इहा इंसानियत जी हिकिड़ी तज़लील आहे। हीअ जेको माना इंसानियत जा ही लिकाई लताड़े विया नी, जेको माना लाश जी तज़लील कई वई आहे, इहा असां सिंध हुकूमत खे चऊं था त तव्हां हिकिड़ा करप्ट ऑफिसर हिते मुक़ररु कयो था पिया, तव्हांजी फोर्सिस छा थियूं कनि थियूं पियूं, तव्हांजा हीअ पुलिस छा थी करे पई, जेका रेंजर्स आहे इहा छा थी करे पई, या असांजी आर्मी आहे असांजी छा थी करे पई, छा हीअ अमन बहाल नथो थी सघे पियो। हीअ चंद माण्हुनि जे हवाले असांजे सिंध सॼी खे हवाले कयो वियो आहे। ख़ासि करे असांजे कश्मोर, कंदकोट, घोटकी खे जेको आहे चंद माण्हुनि जे हवाले कयो वियो आहे। रोज़ दहशतगर्दी थिए थी पई, रोज़ क़बाइली जहिड़ा थियनि था पिया, रोज़ माण्हू क़तल थियनि था पिया, रोज़ असां लाश खणी असां थकिजी पिया आहियूं। रोज़ जनाज़े नमाज़ लाश असांखे मिलनि था पिया। असां चऊं था त अमुन असांखे खपे। जेकॾहिं अमुन हूंदो त तालीम बि थींदी, पोइ रोज़गार बि थींदो, पोइ सिस्टम बि हलंदो, पोइ मुल्क बि हलंदो। असांजी सिंध खे ॼाणी वाणी पोइ हिते धिकियो वियो आहे, क़बाइली जहिड़नि में फासायो वियो आहे। असां चऊं था त फिलफोर क़बाइली जहिड़ा ख़तमु कराए अमुन बहाल कराए वञे। जेको अॻिले ॾींहुं घोटकी में अमुन कॉन्फ्रेंस थी, उन में जेको आहे हिकिड़ी कमेटी तश्कील ॾिनी हुई सरदार पप्पू खान चाचड़ जगवाणी में, जंहिं जेको आहे सखर में डॉक्टर तारिक सावंत सां ऐं मीर आबिद ख़ान सुंदराणी सां कंदकोट में जेको आहे मुलाक़ात कई ऐं इहो जेको झेड़ो आहे ख़तमु करण लाइ अपील कई। उनजो रिज़ल्ट इहो जेको इहे माना सरदार जेका अमुन नथा चाहिनि। हिकु तरफ़ कमेटी वई आहे, उन्हनि ॾे ॿिए तरफ़ वरी झेड़ो शुरू थी वियो आहे ऐं उन झेड़े में जेको आहे माना नुक़सानु थियो आहे। हाणे इहो नुक़सानु जेको आहे असांजी सिंध जो नुक़सानु आहे, असांजी क़ौम जो नुक़सानु आहे। हीअ असांखे वॾेरा इहे सरदार जेका असांखे हमेशह झेड़ में रखणु चाहिनि था ऐं उहे पंहिंजो ज़ाती फ़ाइदो वठणु चाहिनि था। इन झेड़नि सां असांखे हाणे कल्ह जेको वाक़ियो थियो आहे पूरी दुनिया इबरत में आहे, अफ़सोस में आहे। छा इंसानियत जी एतिरी तदरीर जाइज़ आहे? उन खां अलावा जेको उनखे अगवा करे वरी जेको आहे उनखे मारणु, वरी उनजी लाश जी तदलील करणु। हाणे असांजे माण्हुनि में जेको आहे सिंधियत क़ौमियत त वई, पर इस्लाम मज़हब त वियो, पर इंसानियत बि कोन्हे। सो असां मुतालबो कयूं था सुप्रीम कोर्ट खां ऐं जेको आहे असां आर्मी चीफ खां ऐं ॿियनि वस वारनि इदारनि खां त जेको आहे अमन अमान बहाल करायो वञे ऐं ही क़बाइली जहिड़ा जेका ख़तमु कराया वञनि।